दुनिया में जहां जहां हमारे कर आदिवासी परिवार हैं, सबके आदिवासी दिवस कर बहुत बहुत बधाई। और हम आज कर आदिवासी दिवस में एक संदेश देवे चाहिए आदिवासी समाज के। आदिवासी दिवस मनाए है, आदिवासी महोत्सव के आनंद लेविक है, लेकिन एक बात कर हम सचेत करे चाहिए कि ये आदिवासी मूलवासी आदिवासी मन का जो रंग है, वो हजारों साल कर मेहनत कर बाद ये रंग बन है और एखन का जो समय है, बहुत तीव्र गति से सब कुछ बदलत है। तो हम यही कहे चाहिए आदिवासी समाज के कि सावधान रहो, कहीं विकास कर आंधी में हम लेकर बोली, भाखा, गीत, संगीत, अखरा, धुमकुरिया टूट न जाए, मिट न जाए। इसलिए हम कहे चाहिए, आदिवासी पन के बचाए कर संकल्प आज ले। कहा थी जे बात से के शुरू करी ध्यान से, कहा थी जे बात से के शुरू करी ध्यान से, आदिवासी पन के मिल के बचाए दो, मिल के बढ़ाए दो। Whatever I am saying, oh my dear Adivasi friends, my family, listen carefully and you please save your tribalism and you try your best to promote your tribalism. Thank you. अब मैं आज कुंजबन परिवार की ओर से मर्दानी झूमर पेश करने जा रहा हूं, जो आदि समाज के, आदिवासी समाज के अंतर्राष्ट्रीय हीरो हमारे भगवान बिरसा मुंडा को समर्पित है और आदिवासी समाज को है, जिसमें उस समय भगवान बिरसा संदेश दिया था जब हमारा देश गुलाम था और पहले दिन को आदिवासी समाज को, उसके बाद राज को और देश को संदेश दिया था। क्या दिया था? तुम्हारो पूर्व में अंग्रेजों के साथ लड़ा था, उस समय क्या कहा था, उसी को मैं बताना चाह रहा हूं। आज उस सपना मेरे डोंबारी गुरु परे, कहना बिरसा आदिवासी सुना, my माटी बाची कैसे कैले उपाय, भारत बाची कैसे कैले उपाय, बुचू जा झटे दाए गावे सबके जुटाए, my माटी बाची कैसे कैले उपाय। Oh youngsters, you please move to interior village and unite the general mass and find a way how shall we save your mother and mother. Thank you. Hey! घोड़ी रे टाटा दिया धनुषायु था बाहे बाटे बाटी बैठे कई उपाय जो भारत आए हमें सबके भगवान बिरसा की, भगवान बिरसा की, किशन गुरु शिव सोरेन की, किशन गुरु शिव सोरेन की, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे। आदिवासी समाज की।